अभी सुबह के समय हे अउ सुबह सुबह देखो का बनत हे हमर यहाँ, आलू अउ सफ़ेद भांटा आथे ना, तरुआ भांटा, ओही। तो नानू पूरा तैयारी कर दिए रहिस हे, फिर ओला अउ कुछ काम करना रहिस हे। नहीं, मैं नाश्ता कर लिए रहेंव, ओखर बाद फिर नानू हर सब्जी के तैयारी करत रहिस हे, तो सब कोई बचे रहिस, मैं चिंटू बस खा लिए रहेन। ओखर बाद फिर मैं कहथों, "तहू मन जाओ नाश्ता करा, मैं देख देथों," कहिके। तो फिर मैं बनात हूँ, है ना। तो पूरा तैयारी नानू करे हे, तो देख सकथो कतना सुंदर दिखत हे। अउ मैं तो बाद में वॉइस ओवर करत हूँ, जब खाए हन ना तो अभी भी मुंह पानी आथे। तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी मैं खाना वाना खा लिए हूँ, हाँ खा लिए हूँ मतलब, अउ अब मैं करने वाला हूँ आराम। देखत हूँ, वैसे तो अभी मोबाइल ही चलाने वाला हूँ मैं, हाँ, या फिर सो जाहूँ घला। सोना तो पता नहीं सोए ल मिलही कि नहीं, इतना जल्दी नींद पड़ना तो मुश्किल है, काबर के हाथ में मोबाइल है और जब तक मोबाइल रही तब तक नींद पड़ना बहुत मुश्किल है ना। तो अभी फिलहाल मोबाइल चलाने वाला हूँ, तो फिर मैं आप मन से मिलहूँ बाद में। देखो संगवारी हो, ये आ गए नहा के, कच्चा में बिस्तर में चढ़ गए हवे। एला मैं पकड़ के रखे हूँ तो भागे ल करत है, आऊ उठ ना रे। कच्चा कच्चा में इसने बिस्तर में चढ़ जाथे संगवारी हो। ले ना, अब ले तो। आहा, बाल ला। आओ! कैसे कर दिस पूरा। मैं उठ के मुंह ला पोंछत हूँ। चिंटू थोड़ा बहुत दोपहर में सोआत हूँ ना, तो मैं सोता हूँ तभी सोथे हो, ओखर वजह से ओकर साथ में लेटे ल पड़थे। मस्त दिखत ना, कतना लगाइस हे, पूरा ऐसे लटके रहितिस तब अच्छा दिखतिस। हथवा कहें, पहले के सियान मन गाँथ गाँथ के टांगा ही से। और का कहिथे? चौपार दबो। जब गाँथ लेथे तेकर बर सरल है नहीं। फूल के बीजा तो देखो संगवारी हो, बाबू लेके आए हे धान के बाली गूंथे वाले, है ना, एला चिरई मन ह भी खाथे, एक ठो ऊपर में बांधत हे ओदे ओती बर। तो दू ठो लेके आए हे, तो एक ठो नीचे में लगा हे और एक ठो ला ओदे ऊपर में लगात हे। तो आज नहीं उठे हेवे, लटपट म ले दे के सुतथे खेल खेल के। फिर आप मन से मैं बाद में मिलहूँ। तो अभी शाम के समय हो चुके हे, एती बर टीवी ल चालू करके रखे हन। एमा रिचार्ज नहीं हे तो रिचार्ज करवाए हे, तो टीवी ल चालू रखे ल पड़थे। और देखो सब्जी लेके आए हे मुनगा, छोटे छोटे साइज के हे, बिल्कुल देसी मुनगा हे, बहुत अच्छा लगथे मुनगा म, स्वाद रहिथे त है ना, देसी मुनगा बहुत अच्छा लगथे। तो मैं बस एखर मुनगा ल देख के खुश हूँ कि बहुत सुंदर दिखत हे कहिके। तो आज के व्लॉगिंग यहीं तक रहिस हे, फिर सुबह के शुरुआत हो चुके हे चाय से। देखो गर्मा गर्म ठंड में गर्मा गर्म चाय, मजा आथे। फिर चाय पानी पी के एती बर मैं ह जितना भी राशन सामान आए हे ओमन ला निकाल के देखत हूँ। अउ हाँ, सब सामान ला निकाले के बाद फिर मिलाए ला भी पड़ही कि कौन सा सामान आए हे, कौन सा सामान नहीं आए हे। और चिंटू भी मोर मदद करात हे, है ना बेटा? आप मदद कर रहे हो? हाँ। यस। जी। तो हाँ। फिर सब सामान ला देखे ल पड़थे, अउ कोई सामान खराब आ रहिथे तो ओहू ला देखे ल पड़थे। कोई कोई सामान तो जैसे मतलब ना गे रहिसे बाबू अउ गोलू दुनों कोई गे रहिन हे सामान बर, तो 2 दिन हो गे रहिसे, तो 2 दिन म पहुँचात हे, तुरंत नहीं दिए रहिसे सामान ला। तो बाद में ओमन ह अपन सामान के लिस्ट रहिथे ओकर पास, तो फिर देख के भेजथे। तो सामने म देख के ले रहिबे तो ओतका ज़्यादा वो मतलब अपन पसंद से तय निकलवाबे, अउ ओमन ह खुद से भेजे रहिथे। तो कई बार कई ठो सामान ला चेंज कर दिए थे, जैसे साबुन, शैम्पू, ई मन ला। तो बस ओही मन ला चेक करत हन, कौन सा सामान अच्छा है, कौन सा नहीं, अउ जेन जेन लिस्ट में है वो सामान आए है कि नहीं। क्या? सब कुछ है। क्या क्या है? क्या क्या है? दुकान वाले भैया। देखो मेरा दुकान। चिंटू का छोटा सा दुकान यहाँ पे लग रहा है। चिंटू ह ना, का बोलथे, जेन तेल के डिब्बा है, इतना वजन है, तेन ला उठा डरत हे, अउ एती के सामान ला ओती, ओती के ला ओती करत हे, मतलब एक साइड रखत जात हे मोर दुकान हे कहिके। चिंटू के दुकान म सब कुछ मिलही, चिंटू एक दुकान म लेहा सब कुछ। क्या क्या है, दिखाओ, दिखाओ। सब कुछ मतलब क्या क्या, नाम तो कुछ बताओ। नाम तो कुछ पता नहीं चिट्टू को, है चिट्टू? क्या कर रहे हो चिट्टू? मेरा सामान क्यों ले जा रहे हो? अरे, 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 क्या करने के लिए कोशिश कर रहे हो? मेरा सामान ले जाने के लिए कोशिश कर रहे हो। इधर क्यों रखते हो? अपना दुकान लगा रहे हो? हाँ। अब कुछ भी नहीं, देखो, अले आल, सबको ले जा रहा है चिट्टू। आज त्योहार है संगवारी हो, देव उठनी एकादशी। तो अभी मैं ह दिया जलाए के तैयारी करत हूँ। जला के पहली एक जगह रख लूँ, ओकर बाद फिर जेन जेन जगह म रखना है, मैं वो जगह म लेके रखबो। तो आज पता नहीं कैसे तैयार होए के बिल्कुल मन नहीं लगिस हे। पहली बार ऐसे तिहार म, मतलब, मोला ना दुए तीन ठो तिहार हे जेन ज़्यादा पसंद आथे, तो एहू ओमा से एक हे। मोला बहुत पसंद हे एकादशी के तिहार, बहुत इंतजार रहिथे मोला। तो आज वो दिन आ गए, तो पता नहीं कैसे आज तैयार होए के मन नहीं लगिस हे बिल्कुल। कभी कभी ना वीडियो बनाबे तो या तो काम ह बिगड़ जही या तो फिर वीडियो नहीं बन पाही, कुछ ना कुछ प्रॉब्लम होथे। सब ह एक साथ कभी कभार मैनेज करना मुश्किल हो जाथे। अउ आज शाम के अम्मा मन ह तखतपुर चल दे रिहिस ना, तो ओमन ह गइस हे, तो मैं अउ नानू, गोलू अउ चिंटू हमन घर म रहे हन, तो पता नहीं अम्मा बाबू मन नहीं रहिस, त सुन्ना सुन्ना लगत रहिस हे, त कुछ करे के मन नहीं लगिस हे। देखो दिया हमर तैयार हो गए, अउ एती बर मैं ह करत हूँ पूजा। नानू के पूजा हो चुके हे, तो ओखर चैनल म देखे ल मिलही आप मन ला पूरा तैयारी वाला वीडियो ह देवउठनी एकादशी के। तो ओखर चैनल के नाम आप मन ला पता हे, काव्या सीजी ब्लॉग। जेन मन ला पता नहीं होही, तेन मन देख लेहा सर्च करके संगवारी हो। वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा मोरो चैनल ला अउ ओखरो चैनल ला। और बाबूजी का? आप सब्बो संगवारी मन ला देवउठनी एकादशी के बहुत बहुत शुभकामनाएं अउ बधाई। हाँ, बहुत ही अच्छा त्योहार है संगवारी, मोला बहुत पसंद है दीपावली अउ एकादशी ह, बहुत इंतजार रहे। तो आज वो दिन आ गए। चंदा मामा देखो बेटा, दिखा चंदा मामा, और देखो। और वो चंदा मामा। बहुत अच्छे लग रहे हैं ना। वो चंदा मामा। तो अभी, मम्मी। अभी फरहार के सब सामान तैयारी हो चुके हैं। यहीं तक रहिस हे आज के वीडियो। और वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अब आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।